कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयम् करधृतकोदण्डबाणशृणिपाशं कठिनस्तनभरनम्रम् कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वतसार्वभौम सर्वस्वम् पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौळेः ऐकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरम् ऐदम्पर्यं चकास्ति निगमानां श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानम् कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् आदृतकाञ्चीनिलयाम् आद्यामारूढयौवनाटोपाम् आगमवतंसकलिकाम् आनन्दाद्वैतकन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभर शृङ्गारितमाश्रयामि काञ्चिगतं गङ्गाधरपरतन्त्रं शृङ्गाराद्वैततन्त्रसिद्धान्तं काञ्चीरत्नविभूषां कामपि कन्दर्पसूतिकापाङ्गीं परमां कलामुपासे परशिववामाङ्कपीठिकासीनां कम्पातीरचराणां करुणाकोरकितदृष्टिपातानां केलीवनं मनो मे केषाञ्चिद्भवतु चिद्विलासानाम् आम्रतरुमूलवसतेः आदिमपुरुषस्य नयनपीयूषम् आरब्धयौवनोत्सवम् आम्नाय रहस्यमन्तरवलम्बे अधिकाञ्चि परमयोगिभिः आदिमपरपीठसीम्नि दृश्येन अनुबद्धं मम मानसम् अरुणिम सर्वस्वसम्प्रदायेन अंकित शंकर देहां अंकुरितो रोज कंकणाश्लेषैः अधिकांचि नित्यतरुणीं अद्राक्षं काञ्चिदद्भुतां बालां मधुरधनुषा महीधर जनुषा नन्दामि सुरभिबाणजुषा चिद्वपुषा काञ्चीपुरे केलिजुषा बन्धुजीवकान्तिमुषा मधुरस्मितेन रमते मांसलकुचभारमन्दगमनेन मध्ये काञ्ची मनो मे मनसिज साम्राज्यगर्वबीजेन धरणिमयीं तरणिमयीं पवनमयीं गगनदहनहोतृमयीं अम्बुमयीं इन्दुमयीं अम्बाम् अनुकम्पं आदिमाम् ईक्षे लीनस्थितिमुनिहृदये ध्यानस्तिमितं तपस्यदुपकम्पं पीनस्तनभरमीडे मीनध्वजतन्त्र परमतात्पर्यं श्वेतामन्थरहसिते शाता मध्ये च वाङ्मनोतीता शीतालोचनपाते स्वीताकुचसीम्नि शाश्वती माता पुरतः कदानुकरवै पुरवैरिविमर्द पुलकिताङ्गलतां पुनतीं काञ्चीदेशं पुष्पायुधवीर्य सरस परिपाटीं
पुण्या कापि पुरन्ध्री पुङ्खितकन्दर्प सम्पदा वपुषा पुलिनचरीकम्पायाः पुरमथनं पुलकनिचुलितं कुरुते तनिमाद्वैतवलग्नं तरुणारुणसम्प्रदाय तनुलेखं तटसीमणिकम्पायाः तरुणिम सर्वस्वमाद्यमद्राक्षं पौष्टिककर्मविपाकं पौष्पशरं सविदसीम्निकम्पायाः अद्राक्षम् आप्तयौवनम् अभ्युदयं कञ्चिदर्धशशिमौळेः संश्रितकाञ्चीदेशे सरसिज दौर्भाग्य जाग्रदुतं से संविन्मये विलीये सारस्वत पुरुषकार साम्राज्ये मोदित मधुकर विशिखं स्वादिम समुदाय सारकोदण्डम् आदृत काञ्चीकेलनम् आदिममारुण्य भेदमाकलये उररीकृत काञ्चीपुरीम् उपनिषदरविन्द कुहर मधुधाराम् उन्नम्रस्तन कलशीम् उत्सवलहरीम् उपास्महे शम्भोः येन शिशु दीर्घलोचनं येनः परिपन्ति सन्ततं भजताम् एकाम्रनाथ जीवितम् एवं पददूरमेकमवलम्बे स्मयमानमुखं काञ्चीम् अयमानं कमपि देवताभेदं दयमानं वीक्ष्य मुहुः वयमानन्दामृताम्बुधौ मग्नाः कुतुकजुषि काञ्चीदेशे कुमुदतपोराशिपाकशेखरिते कुरुते मनोविहारं कुलगिरिपरिबृढकुलैकमणिदीपे वीक्षे महि काञ्चीपुरे विपुलस्तन कलश गरिम परवशितं विद्रुम सहचर देहं विभ्रम समवाय सारसन्नाहं कुरुविन्द गोत्रगात्रं कूलचरं कमपि नौमि कम्पायाः कूलङ्कष कुचकुम्भं कुसुमायुध वीर्य सार संरम्भं कुड्बलित कुच किशोरैः कुर्बाणैः काञ्चीदेश सौहार्दं कुङ्कुम शोणैर्निचितं कुशलपथं शम्भु सुकृत संभारैः अंकित कचेन केनचिद् अन्धंकरण औषधेन कमलानाम् अन्तःपुरेण शम्भोः अलङ्क्रिया कापि कल्प्यते काञ्च्याम् ऊरीकरोमि सन्ततम् ऊष्मलफालेन लालितं पुंसा उपकम्पमुचित खेलनम् उर्वीधरवंश सम्पदुन्मेषम् अङ्कुरितस्तनकोरकम् अङ्कालङ्कारमेकचूतपतेः आलोके महि कोमलम् आगम संलाप सारयाथार्थ्यम् पुञ्चित करुणमुदञ्चित शिञ्जित मणिकाञ्चि किमपि काञ्चीपुरे मञ्जरित मृदुलहासं पिञ्जर तनुरुचि पिनाकि मूलधनम् लोल हृदयोऽस्मि शम्भोः लोचन युगलेन लेह्यमानायां लालित परमशिवायां लावण्यामृत तरङ्गमालायां मधुकर सहचर चिकुरैः मदनागम समय दीक्षित कटाक्षैः मण्डित कम्पातीरैः मङ्गलकन्दैर्ममास्तु सारूप्यम् वदनारविन्दवक्षो वामाङ्कतटीव संवदीभूता पुरुषत्रितये त्रेधा पुरन्ध्रिरूपा त्वमेव कामाक्षी बाधाकरीं भवाब्धेः आधाराद्यम्बुजेषु विचरन्ती आधारीकृत काञ्चीं बोधामृतवीचिमेव विमृशामः कलयां यन्तशशधर कलयांकितमौलिम् अमलचिद्वलयाम् अलयाम् आगमपीठी निलयां वलयाङ्कसुन्दरीम् अम्बां शर्वादि परमसाधक गुर्वाणीताय कामपीठजुषे सर्वाकृतये शोणिम गर्वायास्मै समर्प्यते हृदयं समया सान्ध्यमयूखैः समया बुद्धिः
बुद्ध्या सदैव शीलितया उमया काञ्चीरतया न मया लभ्येत किं नु तादात्म्यं जन्तोस्तव पदपूजन सन्तोषतरङ्गितस्य कामाक्षी बन्धो यदि भवति पुनः सिन्धोरम्भस्सु बम्भ्रमीति शिलां कुण्डली कुमारी कुटिले चण्डी चराचर सवित्रि चामुण्डे गुणिनि गुहारिणि गुह्ये गुरुमूर्ते त्वां नमामि कामाक्षी अभिधाकृतिर्भिधाकृतिः अचिदाकृतिरपि चिदाकृतिर्मातः अनहन्ता त्वमहन्ता भ्रमयसि कामाक्षि शाश्वती विश्वं शिव शिव पश्यन्ति समं श्रीकामाक्षी कटाक्षिताः पुरुषाः विपिनं भवनम् अमित्रं मित्रं लोष्टं च युवति बिम्बोष्टं कामपरिपन्थि कामिनी कामेश्वरि कामपीठमद्य गते कामदुघा भव कमले कामकले कामकोटि कामाक्षी मध्ये हृदयं मध्ये निटिलं मध्ये शिरोऽपि वास्तव्यां चण्डकर शक्र कार्मुक चन्द्रसमाभां नमामि कामाक्षी अधिकाञ्चि केलिलोलैः अखिलागम यन्त्र तन्त्र मन्त्रमयैः अतिशीतं मम मानसम् असमशरद्रोहि जीवनोपायैः नन्दति मम हृदि काचन मन्दिरयन्ती निरन्तरं काञ्चीं इन्दुरविमण्डलकुचा बिन्दुवियन्नाद परिणता तरुणी शम्पालता सवर्णं सम्पादयितुं भवज्वरचिकित्सां लिम्पामि मनसि किञ्चन कम्पातटरोहि सिद्धवैषज्यम् अनुमितकुचकाठिन्याम् अधिवक्षः पीठमङ्गजन्मरिपोः आनन्ददां भजेताम् आनङ्गब्रह्मतत्त्वबोधशिराम् ऐक्षिषि पाशाङ्कुशधर हस्तान्तं विस्मयार्घवृतान्तम् अधिकाञ्चि निगमवाचां सिद्धान्तं शूलपाणिशुद्धान्तम् आहितविलासभङ्गीम् आब्रह्मस्तम्भशिल्पकल्पनया आश्रितकाञ्चीम् अतुलाम् आद्यां विस्फूर्तिमाद्रिये विद्यां मूकोऽपि जटिलदुर्गति शोकोऽपि स्मरति यक्षणं भवतीम् एको भवति स जन्तुः लोकोत्तरकीर्तिरेव कामाक्षी पञ्चदश वर्णरूपं कञ्चन काञ्ची विहारधौरेयं पञ्चशरीयं शम्भोः वञ्चन वैदग्ध्यमूलमवलम्बे परिणतिवतीं चतुर्धा पदवीं सुधियां समेत्य सौषुम्नीं पञ्चाशदर्णकल्पित पदशिल्पां त्वां नमामि कामाक्षी आदिक्षन् मम गुरुराट् आदिक्षान्ताक्षरात्मिकां विद्यां स्वादिष्टचापदण्डां नेदिष्टामेव कामपीठगतां तुष्यामि हर्षितस्मर शासनया काञ्चीपुरकृतासनया स्वासनया सकलजगत् भासनया कलितशम्बरासनया प्रेमवती कम्पायां स्थेमवती अतिमनस्सु भूमवती सामवती नित्यगिरा सोमवती शिरसि भाति हैमवती कौतुकिना कम्पायां कौसुमचापेन कीलितेनान्तः कुलदैवतेन महता कुड्मलमुद्रां दुह्नोतु नः प्रतिभा यूनाकेनापि मिलत् देहा स्वाहा सहायतिलकेन सहकारमूलदेशे संविद्रूपा कुटुम्बिनी रमते कुसुमशरगर्वसम्पत् कोशगृहं भाति काञ्चिदेशगतं स्थापितमस्मिन् कथमपि गोपितमन्तर्मया मनोरत्नं दग्धषडद्वारण्यं दरदलितकुसुम्बसम्भृतारुण्यं कलयेनवतारुण्यं कम्पातटसीम्नि किमपि कारुण्यम् अधिकाञ्चि वर्धमानाम् अतुलां करवाणि पारणाम्
अक्ष्णोः आनन्दपाकभेदाम् अरुणिमपरिणाम गर्वपल्लविताम् भाणश्निपाशकार्मुक पाणिममुं कमपि कामपीठगतम् येन धरकोणचूडम् शोणिमपरिपाकभेदमाकलये किं वा फलति ममान्यैः बिम्बाधरचुम्बि मन्दहासमुखी संबाधकरी तमसाम् अम्बा जागर्ति मनसि कामाक्षी मञ्चे सदा शिवमये परशिवमय ललित पौष्पपर्यङ्के अधिचक्रमध्यमास्ते कामाक्षी नाम किमपि मम भाग्यम् रक्षोऽस्मि कामपीठी लासिकया घनकृपाम्बुराशिकया श्रुतियुवति कुन्तलीमणि मालिकया तुहिनशैलबालिकया लीये पुरहरजाये माये तव तरुण पल्लवच्छाये चरणे चन्द्राभरणे काञ्ची शरणे नतार्ति संहरणे मूर्तिमति मुक्तिबीजे मूर्ध्नि स्तबकित चकोर साम्राज्ये मोदित कम्पाकूले मुहुर्मुहुर्मनसि मुमुदिशास्माकम् वेदमयीं नादमयीं बिन्दुमयीं परपदोद्यदिन्दुमयीं मन्त्रमयीं तन्त्रमयीं प्रकृतिमयीं नौमि विश्वविकृतिमयीं पुरमथन पुण्यकोटि कुञ्चित कविलोक सूक्तिरसधाटी मनसि मम कामकोटि विहरतु करुणा विपाक परिपाटी कुटिलं चटुलं पृथुलं मृदुलं कचनयन जघन चरणेषु अवलोकितम् अवलम्बितम् अधिकं पातटममेयमस्माभिः प्रत्यङ्मुख्या दृष्ट्या प्रसाद दीपाङ्कुरेण कामाक्ष्याः पश्यामि निस्तुलमहो पचेलिमं किमपि परशिवोल्लासं विद्ये विधातृविषये कात्यायनि कालि कामकोटिकले भारति भैरवि भद्रे शाकिनि शाम्भवि शिवे स्तुवे भवती मालिनि महेशचालिनि काञ्ची खेलिनि विपक्षकालिनि ते शूलिनि विध्रुमशालिनि सुरजनपालिनि कपालिनि नमोस्तु देशिक इति किं शङ्के तत्तादृक्तवनु तरुणिमोन्मेषः कामाक्षि शूलपाणेः कामागम समय यज्ञ दीक्षायां वेतण्ड कुम्भडम्बर वैतण्डिक कुचबरार्थमध्याय कुङ्कुमरुचे नमस्यां शङ्कर नयनामृताय रचयामः अधिकाञ्चितमणिकाञ्चन काञ्चीम् अधिकाञ्चि काञ्चिद्राक्षम् अवनत जनानुकम्पाम् अनुकम्पाकूलमस्मदनुकूलाम् परिचित कम्पातीरम् पर्वतराजन्य सुकृत सन्नाहम् परगुरु कृपया वीक्षे परमशिवोत्सङ्गमङ्गलाभरणम् दग्धमदनस्य शम्भोः प्रथीयसीं ब्रह्मचर्य वैदग्धीं तव देवि तरुणिमश्री चतुरिमपाको न चक्षमे मातः मदजलतमालपत्रा वसनितपत्रा कराधृतखनित्रा विहरति पुलिन्दयोषा गुञ्जाभूषा फणीन्द्रकृतवेषा अङ्केषु किनी गीते कौतुकिनी परिसरे च गायकिनी जयसि सविधेम्ब भैरव मण्डलिनी शवसि शङ्खकुण्डलिनी प्रणत जनतापवर्गा कृत बहुसर्गा ससिंह संसर्गा कामाक्षि मुदित भर्गा हतरिपुवर्गा त्वमेव सा दुर्गा श्रवणचलद्वेतण्डा समरोदण्डा धुतासुरशिखण्डा देवी कलितान्द्रषण्डा धृतनरमुण्डा त्वमेव चामुण्डा उर्वीधरेन्द्रकन्ये धर्वी भरितेन भक्तपूरेण गुर्वीम् अकिञ्चनार्तिं खर्वी कुरुषे त्वमेव कामाक्षी ताडितरिपु परिपीडन भयहरण निपुणहलमुसला क्रोडपति भीषणमुखी क्रीडसि जगति त्वमेव कामाक्षी स्मरमथन वर्णलोला
मन्मथ हेला विलास मणिशाला कनकरुचि चौर्यशीला त्वमम्ब बाला कराब्ज धृतमाला विमलपटी कमलकुटी पुस्तक रुद्राक्ष शस्त हस्तपुटी कामाक्षि पक्ष्मलाक्षी कलित विपंची विभासि वैरिंची कुंकुम रुचि पिंगम असृक् पंकिल मुंडालि मंडितं मातः जयति तव रूपधेयं जपपट पुस्तक वराभयकराब्जं कनकमणि कलित भूषां कालाय सकलक शीलकान्तिकलां कामाक्षि शीलये त्वां कपालशूलाभिराम करकमलां लोहितिमपुञ्ज मध्ये मोहित भुवने मुदा निरीक्षन्ते वदनं तव कुचयुगलं काञ्ची सीमां च केऽपि कामाक्षी जलधिद्विगुणित हुतवः दिशादिनेश्वर कलाश्विनेयदलैः नलिनैर्महेशि गच्छसि सर्वोत्तर करकमलदलममलं सत्कृतदेशिक चरणाः सबीज निर्बीज योग निःश्रेण्या अपवर्ग सौधवलभीम् आरोहन्त्यम्बकेऽपि तव कृपया अन्तरपि बहिरपि त्वं जन्तुततेः अन्तकान्तकृदहन्ते चिन्तित सन्तानवतां सन्ततमपि तन्तनीषि महिमानं कलमञ्जुळवागनुमित गलपञ्जर गतशुक ग्रहौत्कण्ठ्यात् अम्बरदनाम्बरं ते बिम्बफलं शम्बरारिणान्यस्तं जय जय जगदम्ब शिवे जय जय कामाक्षि जय जयाद्रिसुते जय जय महेश दयिते जय जय चिद्गगन कौमुदीधारे आर्या शतकं भक्त्या पठताम् आर्या कृपा कटाक्षेण निस्सरति वदन कमलात् वाणी पीयूष धोरणी दिव्या शुभम्।